मनी मिराज ने पवन सिंह और खेसारी लाल यादव के बारे में क्या कुछ कहा। नमस्कार, प्रणाम। भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल साथे साथे फेसबुक पेज पर रौरा लोग के स्वागत बा। जी हाँ, रौरा लोग के बता देहल चाहत हैं कि भोजपुरी इंडस्ट्री में एगो आपन पहचान बनावे वाला छोटा छोटा वीडियो शूट करके बहुत सुंदर कलाकार मनी मिराज जी अपना इंटरव्यू में पवन सिंह जी और खेसारी लाल यादव के बारे में का कुछ कहले हैं। जी हाँ, रौरा लोग के हमें रिपोर्ट में बतावे जा रहल बानी। हालांकि रिपोर्ट हम रौरा लोग के बताई एकरा से पहले एगो छोटा सा आग्रह करतानी कि रौरा लोग अगर अभी तक हमारा ये यूट्यूब चैनल यानी भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल साथ ही फेसबुक पेज यानी भोजपुरी स्पीड न्यूज के फेसबुक पेज के फॉलो नहीं कैले और चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो फटाफट सब्सक्राइब और पेज के फॉलो कर ली। जी हाँ, अब देर ना करते हुए खबर के तरफ लेके चलतनी। जी हाँ, बता देहल चाहते हैं कि भोजपुरी इंडस्ट्री में एगो अपन अलग पहचान बनावे वाला मनी मिराज भोजपुरी इंडस्ट्री के दूगो कलाकार पवन सिंह जी और खेसारी लाल यादव के काफी तारीफ कैलन। साथे साथे एगो बहुत बड़ा बात कहलन कि पवन सिंह जी हमारे गुरु होंगे। जी हाँ, मनी मिराज पवन सिंह जी के अपन गुरु बतौले हैं और साथे साथे इहो बात कहले हैं कि पवन सिंह जी सुर सम्राट ना उनकरा ऐसा अभी के डेट में भोजपुरी क्षेत्र में या भोजपुरी इंडस्ट्री में गायकी के दुनिया में मतलब कि सुर के पकड़ कोनो कलाकार के लगे नहीं खे। साथे साथे उनकर जन एक्शन होला बहुत सुंदर एक्शन होला। ई बात मनी मिराज कहले हैं। साथे साथे इहो बात मनी मिराज कहले हैं कि पवन सिंह जी हमार गुरु होंगे। जौन कुछ भी हम आज सिखले बानी कर रहल बानी ओकर सबसे बड़ा श्रेय पवन सिंह जी के जाता। जी हाँ, ऐसा ही ताजा तरीन खबर न्यूज जाने सुने खातिर रौरा लोग हमारा ये यूट्यूब चैनल और साथ ही साथ फेसबुक पेज के सब्सक्राइब और फॉलो कर ली। साथ ही साथ बहुत सारा अपना दोस्त यार में शेयर करी। रौरा लोग के अपन राय कमेंट बॉक्स में जरूर बताई और लाइक कइल ना भूली। नमस्कार, प्रणाम।